पहले बारू इतना तू लेट हो करबू की ना आज तू हमारा से भेंट हो सोच के हमार बढ़े परेशानी 5 मिनट औरी रुक जा हम पूजा करत बानी 5 मिनट औरी रुक जा हम कोसी भरत बानी पूजा करत बानी पूजा करत बानी 5 मिनट औरी रुक जा हम कोसी भरत बानी डीजे ओम शंकर परसा हरभिंडा। कब से खड़ा हम बानी पूरब घाट पर औरी रुको कुछ देर दौरा माथ कब से खड़ा हम बानी पूरब घाट पर औरी रुको कुछ देर दौरा माथ काहे के बोलत बारू इतना तू झूठ हो खराब करत बारू हमार मूड हो कैसे के बात हम तोहार मानी 5 मिनट तनी रुक जा हम अगर पत्ती बारत बानी 5 मिनट औरी रुक जा हम दियरी बारत बानी दियरी बारत बानी पूजा करत बानी 5 मिनट औरी रुक जा हम खुशी भरत बानी डीजे ओम शंकर परसा हरभिंडा। साल भर के बाबे छठी माई के पूजनमा ओसे तू जल्दी जन कर ये सजनमा देत बारू धोखा तू अपन यार के बोलत बारू सब बतिया बेकार के सब जो मुखिया यार ऐसे जन बोला अपन दिल दहर के दिल जानी तोरा सुनो ये बाबू हमर दिल जानी 5 मिनट औरी रुक जा